उमर है, ज्यामें सोवत गई 40। आधी काढ दो रात रात की, आधी रे। 80 बरस की उमर है, ज्यामें सोवत गई 40। 80 बरस की उमर है, ज्यामें सोवत गई 40। बालपणे 12 गई, बची रे 8 और 20। बची रे 8 और 20, पछाड़ी 12 बूढ़ो, बूढ़ो। 16 में सगरामत रिया, कोनी भावे रूडो। ताते भजिए राम को संत चरण धर शीश। 80 वर्ष की उमर है, ज्यामें सोवत गई 40। 80 वर्ष की उमर है, ज्यामें सोवत गई 40। जोधपुर दरबार राजा मानसिंह जी एक भजन में बतायो के आ उमर है जिकी दिनों दिन, दिनों दिन जाए है। एक एक घंटो, एक एक दिन, एक एक महीनो, एक एक साल, एक एक जुग बीत रिया है। तो बतावे, ओ जी मन लोभी जीवड़ा, अब हो गयो मोड़ो रे, ओ दिनड़ो थोड़ो रे, मन लोभी जीवड़ा, हो गयो मोड़ो रे, दिनड़ो थोड़ो रे। जय हो। जय हो। स्वार्थ काज सब बिलमावे, इनसे नातो तोड़ो रे। स्वार्थ काज सब बिलमावे, इनसे नातो तोड़ो रे। भाई, इनसे नातो वो तोड़ो नी। अरे रात अंधेरी अण कोई जाणो। रात अंधेरी अण कोई जाणो। पड़े जासी फोड़ो रे, दिनड़ो थोड़ो रे। मन लोभी जीवड़ा, हो गयो मोड़ो रे, दिनड़ो थोड़ो नी। सत को मार्ग सुख को पेंडो, सात सवाया जोड़ो रे। सत रो मार्ग सुख को पेंडो, सात सवाया जोड़ो रे। भाई सात सवाया जोड़ो रे। चेतन हो चलो इन मार्ग। चेतन हो री चलो इन मार्ग। खड़े लीजे गोड़ो रे, दिनड़ो थोड़ो रे। मन लोभी जीवड़ा हो गयो मोड़ो। गयो मोडो रे, दिनड़ो थोड़ो रे। ओ बेटौड़ा वीरा, हो गयो मोडो रे, दिनड़ो थोड़ो रे। निर्भय होकर घर में बचलो, कदे न आवे तोड़ो रे। निर्भय होकर घर में बचलो, कदे न आवे भाई तोड़ो रे वीरा, कदे न आवे भाई तोड़ो रे। राजा मान सिंह सतगुरु शरणे। राजा मान सिंह सतगुरु शरणे। जल्दी दौड़ो रे, दिनड़ो थोड़ो रे। मन लोभी वो जीवड़ा, हो गयो मोड़ो रे, दिनड़ो थोड़ो रे। बोलो गुरु महाराज की जय हो। मन लोभी जीवड़ा हो गयो है मोड़ो, अब दिन रियो है थोड़ो। समय जिकी थोड़ी है मूंडागे। देख ल्यो, विचार करां ना गेरो, तो मूंडागे थोड़ो ही है समय। अब कोई विचार करे के थोड़ो को तो कोई इयां समय कतो हो सके, गहरो विचार करे ने। हाँ, के काची काया का गर्व नहीं करना, पल में लेवेला जमड़ा तोड़। थोड़ा सा जीबा की खातर मत कर मनवा घणी मरोड़। थोड़ो केवे पल ने, पल हुया करे आंख मीच र खोले जतीकदार ने, अतीकदार ने पल केवे। अरे कियो आंख मीचबा जतो टेम दे तो के। आंखें तो खुली रह जा। लेरूं लोग मीचे। अतो ही है जीवन। मतलब मूंडागे समय है जिको थोड़ो है, तो आपां ने करणो काई है के सत को मार्ग अर सुख को पेंडो। अगर कोई ने सुख चाहिए तो सत मार्ग पर चालनो है। सत मार्ग काई है? कोई साध सवाया जोड़ो। साध केवे सज्जन आदमी ने। बां कन आपां कन जाणो है, बे विधि युक्ति बतावे, बी विधि युक्ति हूं आपां चालां तो वास्तव में आपणो जीवन सुधर जाए। सुधर्या है। देखो, हकीकत बात हुयोड़ी है। वाराणसी के मायने एक संत हुया मलुकदास जी। मलुकदास जी 1507 में जन्म हुयो। बालपणो तो खेलबा कूदबा में निकल गो, अर जवानपणा के मायने डकैतियां करवा लागा। एक दिन डकैती कर आया गांव के मायने, अर आज आले ना सत्संग हुई। जको मलुकदास जी जार ऊबगा, बो रोलो सुण्यो ने, 2 ही बजिया रात में। अर नशो करियोड़ा हा, जवान हा। के ओ महाराज, थांली सत्संग ने ढाबो, क्यों दुनिया ने बावळा बणाओ, राम जी कीं देवे के थाने? जण बे चारों संत कियो भाई, वो तो पालणहार है, सगळा ने पूरे। कीड़ी ने कण दे तरमयो, हाथी मण भर खाई, अनड़ पक्षी आकाश उड़त, ताको चुण चुगाई। बी राम जी को राख भरोसो भाई। बे मलुकदास जी कियो, ए संतां की बातां बणाईड़ी है। हमें कीं लेणो देणो कोनी। थांलो राम जी मने रोटी दे दे कीं? बे चारों संत कियो भाई, वो सगळा ने दे जको थाने नहीं दे? कियो काल का दिन में मने रोटी दे दी तो मैं थांकी शरण में आ जाऊं। अर काल का दिन में वो राम जी मने रोटी नहीं दी तो चारों संतां ने कियो थे कोनी बचोला। हाँ। सोच लीजियो थांकी। आड़ू आदमी हा। अब सुबह ही उठ्या अर बे मलुकदास जी इयान का जंगल में जार लुक्या, जठे चिड़कली नहीं आणी। एक बड़लो, बड़ला के ऊपर चढ़र बैठ लुक गया। वो राम जी रोटी देई कियां? शाम का बाद संतां ऊं बदलो लेणो। दोफार दिन आया अर कोई बिणजारा की बाळद आई। बिणजारा काई है, बाळद लूटबा का डरूं गेले गेले कोनी चाल्या करे। उजड़ चाला वो बड़ला की गेरी छियां देखी, अर विचार करियो के गेरी छियां है, दोफारी दोफारी रुक जावां, अर ठंड हुई जणा आगे चालस्यां। अब बी दोफारी के मायने बड़ला के नीचे रुकर दाल बाटियां बणाई। मलुकदास जी ऊपर बैठा बैठा देखे, विचार करे रे, ए कठूं आया बड़िया, पण आपणो कांई दे, आपां ऊपर बैठा। दाल बाटियां बणार भोजन जीमबा की तैयारी हुई। अर लेरों चार धाड़ायत आयगा, बाळद लूटबाळा। बे बिणजारा तो कांई करियो, बी बाळद ने लेर रापट गया, अर बे दाल बाटियां बठे ही रेगी। अब बे धाड़ायत बी बड़ला नीचे पूग्या, बे बिणजारा का खोज पड़्या, बा बाळद का खोज पड़्या, अर बे दाल बाटियां बणाईड़ी पड़ी। धाड़ायत विचार करियो रे, बाळद तो कब्जे कोनी हुई, हाथ कोनी लागी, पण दाल बाटियां तो बचगी, ए तो जीम लिया। एक धाड़ायत होशियार हो, बो कियो रे आपणे कोनी खाणी। कियो क्यों? कियो रे बा बिणजारा ने ठा हो, लेरूं धाड़ायत आवे जको बे झेर मिलार गया। आपणे कोनी खाणी। एक काम करो, पहली कोई दूजा ने खुवाओ, बीको जीव दोरो उल्टियां हुई जण तो आपां ही कोनी खावां। दूजो आदमी देख्यो जको जंगल में दिख्यो कोनी। एक जणो बी छाया में आडो हुयो और के दिख्यो वो मलूकदास ऊपर। अरे ओ बैठ्यो, वो बिणजारा को आदमी है वो, इने ल्यावो नीचे। अरे इयां ही नी आवे तो सेंटा सेंटा जाओ भागीरथ जी के साथी, करारा करारा। अरे ल्यावो नीचे, नीचे ल्यार मलूकदास जी ने कियो दाल बाटियां खा। कियो कोनी खाऊं। कियो रे पाको जेर मिलायोड़ो। एक काम करो, इयां कोनी खाए, दो जणा हाथ पकड़ो, दो तो बांवळिया पकड़्या, अर तीजोड़ो फाड़्यो मुंडो, अर चौथोड़ो दियो गास। कियो खा, फेरूं ही कोनी गिटी। कियो रे इयां कोनी गिटे, कोलां के मांय दियो ईके। एक दो ही बॉक्सिंग घाल्या कोलां के मांय। अर मलूकदास जी विचार करे रे, ए ठोकी, ए चार अर आपां एक हां। इणां तो जीमबो ही ठीक है। मलूकदास जी कियो रे मने छोड़ दियो, मैं जीम लेस्यूं। कियो रे विश्वास कोनी, भाग जाए लो। दो जणा तो हाथ पकड़्या राख्या। अर वो तीजोड़ो गास दिया, दपार रोटी खुवाई, चलू करार कियो रे थारो जीव दोरो होवेगी रे। कियो म्हारो तो जीव सोरो हुयो, भूखा मरो। अरे ये कीं कोनी मिलायोड़ो ईं, थे जीम ल्यो, बे म्हारे सामने बणाई बे। बे तो आपकी खातर बणाई, थे आता दिख्या जण भागा। अरे कियो जण तू क्यों कोनी खाई? कियो रे मने चार संतां को कियोड़ो के शाम तक राम जी रोटी देवे, तो मने अब ठा पड़्यो सांचे ही देवे। हाँ, अब बे मलूकदास जी भाग्या भाग्या जार बा संतां के पगां पड़्या। संत पूछ्यो, कांई मलूकदास जी, राम जी रोटी देवे? कियो देवे कांई, गास्या फेर दे। अर इयां ही नी खावे तो कोलां में फेर दे, है ना? जठा बाद में बे मलूकदास जी संत बण्या। केवे, अजगर करे नहीं चाकरी, पक्षी करे नहीं काम, दास मल्लू का यूं कवे, सबका दाता है राम।